बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम जाहिद होंडा सर्विस भावलपुर तो। हाँ जी दोस्तों की हाल है, ठीक है दोस्तों। आज तो असी होंडा CD70 की टाइमिंग चैन बहुत ज़्यादा आवाज़ कर रही थी, इंजन के बहुत ज़्यादा शोर आ रहा थी, शर की आवाज़ आ रही थी, कस्टमर बहुत ज़्यादा परेशान से। नवी मोटरसाइकिल आ, इन्होंने मोबाइल लेट चेंज करने की वजह तो इन्हों की मोटरसाइकिल की जी टाइमिंग चैन आवाज़ कर गई आ। आवाज़ करने की वजह तो शर आवाज़ आती थी, जिसकी वजह तो बहुत ज़्यादा परेशान से कस्टमर। ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਣ ਕੇ ਸਾਨੂੰ ਚੈੱਕ ਕਰਵਾਇਆ। ਅਸੀਂ ਚੈੱਕ ਕਰਨੇ ਤੋਂ ਬਾਅਦ ਦੇਖਿਆ ਇਹਦੀ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਦੀ ਟਾਈਮਿੰਗ ਚੈਨ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਸ਼ੋਰ ਕਰਦੀ ਆ। ਹੁਣ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਚੇਂਜ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। ਟਾਈਮਿੰਗ ਚੈਨ ਨੂੰ ਚੇਂਜ ਕਰਨਾ ਬਿਲਕੁਲ ਆਸਾਨ ਆ ਤੇ ਉਸ ਫਿਟਿੰਗ ਕਰਨੇ ਦਾ ਮੁਕੰਮਲ ਤਰੀਕਾ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਾਂਗੇ, ਖੋਲਣ ਦਾ ਤਰੀਕਾ ਵੀ ਦੱਸਾਂਗੇ, ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਖੁਦ ਵੀ ਖੋਲ ਕੇ ਫਿਟਿੰਗ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਤੇ ਔਰ ਇਹਦੇ 'ਚ ਇਹ ਵੀ ਦਿਖਾਵਾਂਗੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿ ਇਸ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਦੇ ਅੰਦਰ ਅਸੀਂ ਟਾਈਮਿੰਗ ਚੈਨ ਕਿਹੜੀ ਕੰਪਨੀ ਦੀ ਪਾ ਰਹੇ ਹਾਂ। ਤੇ ਜਦੋਂ ਇਹ ਕਸਟਮਰ मोटरसाइकिल ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਆਵਾਜ਼ਾਂ ਆਉਂਦੀਆਂ ਸੀ, ਬੜੀਆਂ ਖੌਫਨਾਕ ਜਿਹੀਆਂ ਆਵਾਜ਼ਾਂ ਆਉਂਦੀਆਂ ਸੀ ਤੇ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਪਰੇਸ਼ਾਨ ਹੋ ਜਾਂਦੇ ਸੀ। ਤੇ ਫਿਰ ਸਾਡੇ ਕੋਲ ਆਇਆ ਲੈ ਕੇ ਹੁਣ ਅਸੀਂ ਇਹ ਖੋਲ ਕੇ ਫਿਟਿੰਗ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। ਇਹਦੇ 'ਚ ਜਿਹੜੀ ਅਸੀਂ ਟਾਈਮਿੰਗ ਚੈਨ ਪਾ ਰਹੇ ਹਾਂ, DID ਦੀ ਜਾਪਾਨੀ ਟਾਈਮਿੰਗ ਚੈਨ ਪਾ ਰਹੇ ਹਾਂ। ਦੋਸਤੋ ਇਹਦੀ ਕੁਆਲਿਟੀ ਬਹੁਤ ਜ਼ਬਰਦਸਤ ਆ ਔਰ ਬਹੁਤ ਜ਼ਬਰਦਸਤ ਚੱਲਦੀ ਆ। ਤੇ ਜਦੋਂ ਵੀ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਮੋਟਰਸਾਈਕਲ 'ਚ ਟਾਈਮਿੰਗ ਚੈਨ ਵਗੈਰਾ ਪਾਉਣੀ ਹੋਵੇ ਤੇ DID ਦੀ ਜਾਪਾਨੀ ਟਾਈਮਿੰਗ ਚੈਨ ਪਵਾਇਆ ਕਰੋ। ਤੇ वीडियो अच्छी लगे लाइक करना, शेयर करना और सब्सक्राइब करना। चलते हैं वीडियो की तरफ, थानू दिखाने खोल के तो फिर फिटिंग करने का भी मुकम्मल तरीका दिखावांगे। हाँ जी दोस्तों, ये देखो टाइमिंग चैन के बहुत ज़्यादा प्ले आ। ये प्ले हुण खत्म करने वास्ते असीं टाइमिंग चैन नवीं पावांगे। तो टाइमिंग चैन हुण पा के दिखाने, थानू खोल के भी दिखाने किस तरीके नाल खोलना। एक हाथ नाल मैगनेट नूं फड़ांगे, दूसरे हाथ नाल 8 ते टी राड दे नाल ये 2 बोल्ट खोलांगे। असीं थानू खोल के हुण दिखाने आ। हाँ जी ये दोस्तों, ये देखो तुहाडे सामने खोल भी रहे हैं असी। इस तरीके दे नाल तुसी 8 नंबर के जिहड़े बोल्ट खोल सकते हो आसानी दे नाल। हाँ जी दोस्तों, ये देखो 8 नंबर के जिहड़े नैट आ इस तरीके दे नाल तुसी खोल सकते हो। ये देखो दोनों मैं खोल लिया। सब तो पहले तुसी ये खोलोगे, उस तो बाद हाँ जी दोस्तों, ये देखो इस तरीके दे नाल असीं इहदी जिहड़ी गरारी आ उहनूं असीं बाहर कढ लांगे। इस तरीके दे नाल बाहर कढण तो बाद पेचकस नूं असीं इत्थे फसा दांगे। ते उस तो बाद असीं मैगनेट खोलांगे। मैगनेट खोलण वास्ते सानूं मैगनेट होल्डर की जरूरत पैनी आ। एक असीं होल्डर इस तरीके नाल असीं फिटिंग कर रहे हैं। होल्डर नूं लाउण तो बाद असीं 14 नंबर की गोटी राड हाफ राड दे नाल ला के इस तरीके दे नाल असीं बोल्ट 14 नंबर वाला खोल लांगे। दोस्तों ये देखो ये 14 नंबर का असीं बोल्ट नूं खोल लिया वा। ते काफ़ी सारे दोस्त ये कूलर इत्थे लगता वा, कूलर लाउण तो बगैर चोट मार के खोल लेंदे मैगनेट नूं कभी भी चोट मार के नहीं खोलना। इहदा ये कूलर आ, कूलर ला के असीं इहनूं खोलांगे। हुण दोस्तों ये देखो तुहाडे सामने असीं हुण मैगनेट कूलर ला लिया। ला के असीं हल्की जी इहदे ते चोट मारांगे ते मार के ये देखो बंद कर ले, तू नहीं बंद कर ले जो मेरा हाथ। हाँ जी दोस्तों, ये देखो मैगनेट दे नाल असीं कूलर नूं खोल लिया वा। इस तरीके दे नाल खोल के ते असीं ये देखो असीं हुण मैगनेट नाल अलग कर लिया वा। हुण असीं ये प्लेट दे 2 बोल्ट आ, दोनों बोल्टां नूं असीं खोलांगे। ये खोलण तो पहलों हल्के हल्के ये बोल्टां उत्ते असीं चोट लावांगे ते बोल्ट जिहड़े आसानी दे नाल खुल जाण। ये देखो फिर उस तो बाद असीं ये बरीक मोटी बिट आ, ये बिट दे नाल असीं इस तरीके दे नाल हल्की जी चोट मार के ये बिट नाल पेचकस दे नाल असीं ये खोलांगे। ये देखो जी दोस्तों, ये प्लेट इस तरीके दे नाल खोली दी आ, बिल्कुल आसानी दे नाल खुल जांदी है। नीचे वाला बोल्ट भी सेम इसी तरीके दे नाल असीं खोलांगे। ये दोस्तों ये देखो किसी भी पेचकस दे नाल इत्थों हल्का आ जाए इस तरीके दे नाल असीं इहनूं फसा के ते
ਇਹਨੂੰ ਬਾਹਰ ਨੂੰ ਕੱਢ ਸਕਦੇ ਆ। ਇਹ ਦੇਖੋ ਮੈਗਨੇਟ ਪਲੇਟ ਹੁਣ ਬਾਹਰ ਨਿਕਲ ਆਈ ਆ। ਇਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਮੈਗਨੇਟ ਪਲੇਟ ਨੂੰ ਬਾਹਰ ਕੱਢ ਕੇ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾ ਸਕਦੇ ਆ। ਇਹ ਟੈਮੀ ਚੈਨ ਦਾ ਛੋਟਾ ਰੂਲਾ ਵਾ, ਇਹ ਐਲ ਪੰਪ ਦੀ ਗਰਾਰੀ ਆ ਔਰ ਇਹ ਟੈਮੀ ਚੈਨ ਆ। ਦੋਸਤੋ ਹੁਣ ਅਸੀਂ ਇਹ ਟੈਮੀ ਚੈਨ ਵਾਲਾ ਰੂਲੇ ਵਾਲਾ ਜਿਹੜਾ ਬੋਲਡ ਆ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਵੀ ਖੋਲਾਂਗੇ 10 ਦੇ ਟੀ ਰਾਡ ਦੇ ਨਾਲ। ਹਾਂਜੀ ਦੋਸਤੋ, ਇਹ ਟੈਮੀ ਚੈਨ ਦੀ ਛੋਟੀ ਰੂਲਾ ਜਿਹੜਾ ਛੋਟਾ ਰੂਲਾ ਇਹਨੂੰ ਗੋਟ ਵੀ ਕਹਿੰਦੇ ਆ। ਇਹ ਅਸੀਂ ਹੁਣ ਕੱਢ ਲਿਆ ਵਾ ਤੇ ਹੁਣ ਟੈਮੀ ਚੈਨ ਨੂੰ ਵੀ ਅਸੀਂ ਬਾਹਰ ਕੱਢਾਂਗੇ, ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਉਂਦੇ ਆ। ਇਹ ਟੈਮੀ ਚੈਨ ਵਾਲਾ ਰੂਲਾ ਵਾ, ਇਹ ਹਾਰਡ ਹੋਇਆ ਪਿਆ ਵਾ ਔਰ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਡਾਊਨ ਵੀ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਇਹ ਟੈਮੀ ਚੈਨ ਆ, ਇਹਦੇ ਬਦਲੇ ਅਸੀਂ ਹੁਣ ਨਿਊ ਟੈਮੀ ਚੈਨ ਫਿਟਿੰਗ ਕਰਾਂਗੇ। ਨਵੀਂ ਜਿਹੜੀ ਇਹਦੀ ਟੈਮੀ ਚੈਨ ਆ DID ਦੀ ਜਾਪਾਨੀ ਟੈਮੀ ਚੈਨ ਅਸੀਂ ਇਹਦੇ 'ਚ ਫਿੱਟ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। ਦੋਸਤੋ ਇਹ ਦੇਖੋ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਇਹ ਟੈਮੀ ਚੈਨ ਆ, ਜਾਪਾਨੀ ਟੈਮੀ ਚੈਨ। ਟੈਮੀ ਚੈਨ ਫਿਟਿੰਗ ਕਰਨਾ ਬਿਲਕੁਲ ਆਸਾਨ ਆ। ਇਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਦੋਸਤੋ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਖੁਦ ਵੀ ਫਿਟਿੰਗ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਤੇ ਇਹ ਦੇਖੋ ਹੁਣ ਤੁਹਾਨੂੰ ਕਰਕੇ ਵੀ ਦਿਖਾ ਰਹੇ ਹਾਂ ਅਸੀਂ। ਹਾਂਜੀ ਦੋਸਤੋ ਇਹ ਦੇਖੋ ਟੈਮੀ ਚੈਨ ਅਸੀਂ ਇਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਫਿਟਿੰਗ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਤੇ ਇਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਖੁਦ ਵੀ ਫਿਟ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਟੈਮੀ ਚੈਨ ਨਿਕਲੇ ਨਾ ਇੱਧਰ ਅਸੀਂ ਪੇਚਕਸ ਲਗਾ ਰਹੇ ਹਾਂ ਔਰ ਟੈਮੀ ਚੈਨ ਦਾ ਇਹ ਰਬੜ ਵਾਲਾ ਜਿਹੜਾ ਰੂਲਾ ਵਾ ਇਹਦੀ ਫਿਟਿੰਗ ਕਰਾਂਗੇ ਹੁਣ ਅਸੀਂ। ਦੋਸਤੋ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਇਹ ਟੈਮੀ ਚੈਨ ਦਾ ਰੂਲਾ ਜਿਹੜਾ ਹੁਣ ਅਸੀਂ ਇਹ ਫਿਟਿੰਗ ਕਰਨ ਲੱਗੇ ਹਾਂ। ਫਿਟਿੰਗ ਕਰਨੇ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਅਸੀਂ 14 ਨੰਬਰ ਦਾ ਨੈਟ ਖੋਲ ਕੇ ਇਹ ਟੈਮੀ ਚੈਨ ਵਾਲਾ ਜਿਹੜਾ ਐਡਜਸਟਰ ਆ ਉਹਨੂੰ ਵੀ ਅਸੀਂ ਚੈੱਕ ਕਰਾਂਗੇ। ਪੰਪ ਇਹ ਦੋਸਤੋ ਇਹ ਦੇਖੋ ਹਾਰਡ ਵਾਲਾ ਸਪਰਿੰਗ ਲਾਇਆ ਸੀ ਇਹਦੇ 'ਚ ਪਹਿਲੋਂ ਕਿਸੇ ਮਕੈਨਿਕ ਨੇ। ਇਹ ਬਹੁਤ ਹੀ ਹਾਰਡ ਵਾਲਾ ਸਪਰਿੰਗ ਆ। ਅਸੀਂ ਇਹਦਾ ਜੈਨੂਅਨ ਜਿਹੜਾ ਸਪਰਿੰਗ ਅਸੀਂ ਉਹ ਲਾਵਾਂਗੇ, ਫਿਟਿੰਗ ਕਰਾਂਗੇ। ਬਾਕੀ ਇਹਦਾ ਪੰਪ ਵਗੈਰਾ ਚੈੱਕ ਕਰਦੇ ਆ, ਜੇ ਲੀਕ ਆ ਤੇ ਉਹ ਫਿਰ ਚੇਂਜ ਕਰਾਂਗੇ, ਨਹੀਂ ਤਾਂ ਫਿਰ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਫਿੱਟ ਕਰਾਂਗੇ। ਬਾਕੀ ਹੁਣ ਦੋਸਤੋ ਅਸੀਂ ਟੈਮੀ ਚੈਨ ਵਾਲੇ ਜਿਹੜੇ ਰੂਲਾ ਵਾ ਉਹ ਫਿੱਟ ਕਰਤਾ ਵਾ ਤੇ ਹਾਂਜੀ ਦੋਸਤੋ ਇਹ ਦੇਖੋ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਹੁਣ ਮੈਂ ਰੂਲਾ ਬੋਲਡ ਐਡ ਕਰ ਰਿਹਾ ਅੱਛੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ। ਇਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਰੂਲਾ ਬੋਲਡ ਤੁਸੀਂ ਲਾ ਸਕਦੇ ਹੋ। ਹਾਂਜੀ ਦੋਸਤੋ ਇਹ 10 ਦੇ ਟੀ ਰਾਡ ਦੇ ਨਾਲ ਅਸੀਂ ਇਹ ਰੂਲੇ ਵਾਲੇ ਕਾਬਲੇ ਨੂੰ ਅੱਛੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਟਾਈਟ ਕਰਾਂਗੇ। ਟਾਈਟ ਕਰਨੇ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹ ਛੋਟੇ ਵਾਲਾ ਜਿਹੜਾ ਰੂਲਾ ਵਾ ਇਹਨੂੰ ਅਸੀਂ ਇਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਫਿਟਿੰਗ ਕਰਾਂਗੇ। ਬਾਕੀ ਚੈਨ ਸੀਲਾ ਇਹਦੀਆਂ ਬਿਲਕੁਲ ਓਕੇ ਆ ਤੇ ਅਸੀਂ ਵਾਪਸੀ ਹੁਣ ਇਹਨੂੰ ਇਸੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਜਿਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਖੋਲਿਆ ਸੀ ਉਸੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਇਹਨੂੰ ਫਿਟਿੰਗ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। ਫਿਟਿੰਗ ਬਿਲਕੁਲ ਆਸਾਨੀ ਨਾਲ ਹੋ ਜਾਂਦੀ ਆ ਦੋਸਤੋ। ਇਹ ਦੇਖੋ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਹੁਣ ਫਿਟਿੰਗ ਕਰ ਰਹੇ ਆ, ਜਿਹਦੇ ਜਿੱਦਾਂ ਅਸੀਂ ਖੋਲਿਆ ਸੀ ਸੇਮ ਉਸੇ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਫਿਟਿੰਗ ਕਰ ਰਹੇ ਆ। ਬਾਕੀ ਬਰੀਕ ਮੋਟੀ ਬੀਟਰ ਦੇ ਨਾਲ ਅਸੀਂ ਇਹ ਜਿਹੜੇ ਬੋਲਡ ਆ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅੱਛੇ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਟਾਈਟ ਕਰ ਦਾਂਗੇ। ਹਾਂਜੀ ਦੋਸਤੋ ਨੀचे वाला बोल्ट भी टाइट हो गया, ऊपर वाला भी बोल्ट भी अच्छे तरीके ਨਾਲ टाइट कर ਦਿੱਤਾ ਵਾ। इस तरीके ਦੇ ਨਾਲ टाइट करने तो बाद ਅਸੀਂ
ਮੈਗਨੇਟ ਕਵਰ ਨੂੰ ਵਾਪਸੀ ਫਿਟਿੰਗ ਕਰਾਂਗੇ। मैगनेट साडा फिट हो गया है। वाशर रख के असी ऊपर नैट नूं अच्छे तरीके दे नाल टाइट करांगे। मैगनेट होल्डर लावांगे। लाउण तो बाद फिर असी बोल्ट नूं अच्छे तरीके नाल टाइट करांगे। देखो दोस्तों, ये बोल्ट भी टाइट हो गया। हुण असी हाँ जी दोस्तों, ये टाइमिंग चैन असी फिटिंग कर लगे। हम टाइमिंग यदि मिलाउण लगे हैं। ये देखो दोस्तों, हम फिटिंग कर रहे हैं। बिल्कुल आसान है यदि टाइमिंग चैन की फिटिंग करना। ये देखो टी का निशान इधरों बिल्कुल बराबर आ। असी हुण इन्हां नूं बराबर मिलाउण तो बाद ये देखो टाइट कर रहे हैं। हाँ जी दोस्तों, टाइमिंग चैन की जिहड़ी फिटिंग आ असी कर दी आ। हुण गोल प्लेट लाउण तो पहलों इसदा चैन वगैरह असी चैक कर लिया। ते गोल प्लेट लाउने आ, उस तो लाउण तो पहलों असी इहदी जिहड़ी टाइमिंग चैन दी जिहड़ा स्प्रिंग आ थोड़ा जिहा हार्ड आ, वड्डा स्प्रिंग आ। ते असी इहनूं कट के थोड़ा जिहा छोटा करांगे। जैन्युइन स्प्रिंग साडे कोल है नहीं। कट ले छोटा कर दिता। छोटा करने तो बाद असी इहदे ते हुण ये पंप चेक करांगे। पंप चेक करने का तरीका असी इधरों मूँह दे नाल हवा मारांगे। जे हवा क्रॉस होए ते ये लीक आ। पंप साडा बिल्कुल ओके आ। हुण असी इहनूं फिटिंग कर रहे हैं। जैन्युइन पंप आ। ते दोस्तों ये देखो, हुण असी इहदी फिटिंग कर रहे हैं। ते फिटिंग करने का भी तरीका बिल्कुल आसान आ। ये 14 नंबर का बोल्ट आ। असी इस तरीके दे नाल इहनूं इस तरीके नाल टाइट करांगे। ला के 14 नंबर की गोटरी के नाल इहनूं अच्छे तरीके दे नाल टाइट कर देंगे। हल्का जिहा भी लूज रहा तो लीकिंग होएगी। हाँ जी दोस्तों, ये देखो, ये हुण गोल प्लेट नूं असी टाइट कर लिया। पल्ली साइड तो असी टाइट होएगी। हाँ जी दोस्तों, असी टाइमिंग चैन पाती आ। मुकम्मल फिटिंग हो गई। हुण तुहानूं स्टार्ट करके इहदी आवाज़ भी सुणाउने आ। इंशाअल्लाह हुण बिल्कुल बेआवाज़ आ। ते स्टार्ट करके तुहानूं इहदी आवाज़ सुणाउने आ असी। ते हाँ जी दोस्तों, मोटरसाइकिल बिल्कुल जिहड़ी टाइमिंग चैन असी इहदी फिट कर दित्ती आ। हुण बिल्कुल बेआवाज़ आ। ते इंजन दे विचों कोई आवाज़ नहीं आ रही। ते ये देखो, पहलों बहुत ज़्यादा शर की आवाज़ आती सी। हुण बिल्कुल कोई आवाज़ नहीं आ रही, बेआवाज़ आ। दोस्तों इस तरीके दे नाल तुसीं घर दे विच फिटिंग कर सकते हो। हाँ जी दोस्तों, तुहाडे सामने फिटिंग कर दी आ। देखो तुहाडे सामने फिटिंग हो गई आ। फिटिंग इस तरीके नाल हो गई आ, बिल्कुल जैनवन तरीके दे नाल, बेआवाज़ आ। इस तरीके दे नाल तुसीं फिट कर सकते हो बिल्कुल आसानी दे नाल। वीडियो अच्छी लगे लाइक करना, शेयर करना और सबसक्राइब करना। सब तो एंड ते असीं इक्को ही नारा लावांगे, पाक आर्मी जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद। अल्लाह हाफिज़।